हो, हो, आगे। ताली, ताली, एक ताली, ताली। हरेली तिहार संगवारी हो, त हमन जाथन अपन गांव हरेली तिहार मनाए बर। पानी के वजह से सुबह से नहीं निकल पाहन, काबर के सुबह से निकलबो ऐसे करके बोलत रहिहन, त कल चप्पल पहन के आए लगे, हाथ ओखरो साड़ी गंदा गे। पानी गिरत में आथन, तेकर जी संगवारी हो, चप्पल पहन के आन हम। गिट्टी, गिट्टी, गिट्टी नहीं है, तेने में हरा। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, कैसे हो? आशा उम्मीद है आप मन मस्त हो, स्वस्थ हो और अपन अपन लाइफ में जबरदस्त हो संगवारी हो। आज अभी टाइम घड़ी नहीं पहने हो, लेकिन टाइम कितना हो गया जी? 11 बज के संगवारी हो। हाँ, 11 बज चुके हैं और हमन जाथन गाँव। और आज छुट्टी रहिस ना, तो तिहार मनाए बर जाथन संगवारी हो, काबर कि नहीं जाते हैं तो गाँव तको गुस्सा करथे थोड़ा सा, तिहार उहार में तको नहीं आओ ऐसे करके, काबर कि अपन जानत हो कि हमन रायपुर में रहिथन, ठीक है, तो नहीं जाबे तिहार बहार में तो अच्छा नहीं लगे। तेखर सेती हमन जाथन। तो आज मौसम तको एक प्रकार से कहे जाए तो एकदम मस्त है और बेईमान तको है, काबर कि सुबह से हमन पहुँच जाए रहितेन अब तक के, लेकिन पानी तो रात कन के ही चालू हो गए रहिसे। तो अभी 10 बजे से निकले हैं रायपुर से और हमन ला लगभग अभी आधा घंटा हो गए, काबर कि अहिवारा पास पहुँचने वाला हन हमन ह। तो गाँव जात हन संगवारी हो, तो बने रहो ब्लॉग में। और हरेली तिहार मनाए बर, और आप मन देख सकते हो बहुत बेहतरीन तो हरा हरा चालू हो गए है, दिखे के दे, है नहीं तगड़ा। अरे एती बर खड़े है। आज हरेली तिहार संगवारी हो, त हमन जाथन अपन गांव हरेली तिहार मनाए बर। पानी के वजह से सुबह से नहीं निकल पाहन, काबर के सुबह से निकलबो ऐसे करके बोलत रहिहन, त कल दोपहर कन के पानी ह गिरत रहिस हे, छोड़बेच नहीं करत रहिस हे, त सुबह 9 बजे असन छोड़िस हे, त निकले हन घर से। अब पहुँचबो के बजे ते पता नहीं संगवारी हो, घर में जाके बताबो। पानी वानी फिर गिर सकथे संगवारी, तो ज़्यादा लेट नहीं करन, सीधा चलथन। और का पता कोनो में रद्दा म पानी गिर जाही तो भींग जाबो, चोरो बोरो हो जाबो। वैसे देख सकथो पानी एकदम नदी नाला उफान मारत हे, मछरी चघत तैसे लगत हे। तो ठीक है संगवारी हो, निकलथन। और ऐसे तो उजियारत हे थोड़ा, अब पता नहीं मौसम के ऊपर डिपेंड करथे का है। ठीक है संगवारी हो, बने रहो ब्लॉग में और मया दुलार दे दो, है ना। होत गे हो के ठेला टोर डरबे। तो आघू आघू में दिखत ते नी टोरत, घुरवा डहन चल देबे। बेल पत्ता टोरे ल गे गा संगवारी होए आधा बीच रास्ता में। गाँव में नहीं मिले बेल पत्ता। काखर कर मांगबो। बिछल रहा है। चलत हे रोटी बनई गा। ये सगा आगे। सगा ए, सगा ए। सगा आगे गा। ए दाई, पाँव परत हँव दाई, पाँव परत हस का भाई? रोटी बनई चलत संगवारी हो ए डहान। और हमन पहुंच चुके हन हमर घर, हमर छइहां में तिहार मनाए बर। और एती बर ए दे हमर घर। कोन धोइस दाऊ? कोन धोइस हे? अभी पूजा नहीं करे यार, अभी पूजा पाठ नहीं होय तैसे लगथे संगवारी। मोला देखत हे, मोला काबर गा? कोन कर? ते नहीं कर पूजा पाठ का। आय? ते नहीं कर पूजा पाठ का, कोन कर? मैं नहीं कर, मैं हीच करहूँ। तो फिर किस वो बेचारा है अपन। पापा डारा खोचे ल गे? टेप गे हे। हमरो गाड़ी में खोचाए नहीं है डारा, कोनो खोच दिहे ते। रखे हे। ते खोजबे पहाटिया? ता और पैसा देबे? 5 रुपया। 5 रुपया बरदिहा मन ठोकथे कोन? आई तो ये करथे। त के रुपया में खोची? 100 रुपया में। तेखर ले हम खुद पहाटिया न संगवारी, हम खुदे खोच लेबो। 100 रुपया में खोजबे कैसे दादी? तो ठीक है संगवारी हो, बने रहो ब्लॉग में, हैं। और हमन तो पहुंच चुके हैं हमर घर में। इति बर हा सीढ़ी लगाए हे, नहीं तो फिसल के गिर जाबो दादा। ते कैसे दांत को निपोर रही है। ये डहान पूरा डारा उरा मन खोचा गे हे संगवारी हो, यहाँ दे घर मन में। पहले इसे सकरी वाला रहे ना, तो उही में खुसेरय, अब एमा कहाँ के सकरी, आधे नीचे हो जाथे सकरी। पहले उही में खुसेरत रहे संगवारी हो, अब नहीं खुसेरय। एक ठन तोर माथा में खोच। धरे हे रे, मनी धरे। तो संगवारी हो, जैसे कि जाना तो हर दरी, मतलब त्योहार व्यवहार रहिथे ना, तो हमर बसंती ना आई जथे। और पता नहीं त्योहार कहाँ कि का कहाँ, हमेशा मैं रायपुर से आथों ना, तो ये आई जथे, देख एकदम छटर पटर करत, काबर कि मैं हाथ में खाना धरे हूँ। ये खुद आए अपन मन के, आ, वाह, वाह। ये देखा, हर दरी आथे संगवारी, पता नहीं काबर ते त्योहार व्यवहार में ज़्यादा आथे और हमन आथन ना वहाँ से तब आथे। और पता नहीं अउ आथे पापा? नहीं आवा। हैं? नहीं आवा। नहीं आवा। आथे माऊ? नहीं आवा। नहीं आवा। ओ दे नहीं आवा कि अभी मन आथे ना संगवारी तो आथे। और त्योहार व्यवहार थे ना तो हमन आबो तभो नहीं आबो तभो आते रहिथे बिचारी ह त्योहार वगैरह में एकदम। तो एड़ा संगवारी हो, तिहार के साथ साथ हमर गांव में छत्तीसगढ़ी ओलंपिक खेल खेला जाथे, त्योहार के त्योहार और खेल भी साथ में। ऐसे करके जेमा हिस्सा ले हमर गांव के आदमी मन ही हिस्सा ले हे और गांव के आदमी मन ही दर्शक बन के देखत हे। एमा कुछ इनाम तको हवय करके बताया जात रहिस हे शासन द्वारा कुछ। और तो फिर चलते रहिस हे वीडियो, एकर फुल वीडियो संगवारी हो चैनल में आई बटन में देख सकते हो, तो फिर चैनल में जाके देख सकते हो। ओखर बाद मैच तो चलते रहिस हे, ओखर बाद पानी गिर गए, जो कि एकदम, पानी अगर नहीं भी गिरतिस तो अच्छा ज़्यादा रहिस हवय, लेकिन पानी गिर के पूरा मतलब रद्द करे पड़ गइस। तो सेकंड दिन कराबो करके बोलिस, जेन हा होही कि नहीं होही अभी पता नहीं। मैं रायपुर आ चुके हूँ। तो संगवारी हो, हमर गांव में आज तिहार मनात रहे, तो छत्तीसगढ़ी ओलंपिक मनात रहे, तो पानी ये सब गिर के आ, पूरा चोरा वोरा हो गए सब कोई। वीडियो में आप मन ला दिखाए के कोशिश करहूँ कि पूरा जेन ओलंपिक मतलब गेड़ी तिहार में जेन गेड़ी दौड़ हे और महिला मन के कबड्डी और छूट और खो के जेन प्रतियोगिता हे, तेन हमर गांव में होवत रहिस हे, आप मन ला दिखाऊँ करके मैं ये जरूर रहे हूँ। और थोड़ा सी क्लिप ही दिखा पाता हूँ आप मन ला, काबर कि पानी गिरिस हे तहन पूरा रद्द हो गए। और वीडियो ला हमन यहीं पास एंड करत हूँ, काबर कि मैं ऊपर से नीचे पूरा भीग गए हूँ और टाइम भी बहुत ज़्यादा हो गए है। तो हो सकता है आप मन ला वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो लाइक कर दू, चैनल में नवा हो चैनल ला सब्सक्राइब कर लू और प्यारा से कमेंट डाल दू, काबर कि आज हमर पूरा छत्तीसगढ़ के हमर शान हरे, काबर कि हरेली हरे और हरेली तिहार हमर छत्तीसगढ़ के पूरा हर एक आदमी मनाथे। हरेली मतलब पूरा हरियाली। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, और जय जोहार करके अपन कमेंट में प्यारा से डाली दू और अपन भाई ला अपन जैसे मया दुलार देत हो तैसे मया दुलार देत रहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय। संगवारी हो, पानी गिरत हे और ये देख ना, हमर घर हाथ पूरा चुहत हे गा। ये दे पूरा धनेला बांगा मन ला रखे हवय, चुहत संगवारी हो। मेरे ये पाइप द्वारा जाथे पानी, ये मेर ले अंडरग्राउंड ऐसे करके। लेकिन ये सब चीज़ में पूरा बेंदरा मन कूद दे संगवारी हो। ये दे पूरा चुहत हे एकदम पीड़ी बीड़ी। बाहर से देखथन पानी निकलत हे कि नहीं निकलत हे। छत्ता धर के आए हन। नहीं, छत्ता नहीं बुलकत। अरे, अरे, अरे। ये जहाँ से निकलथे संगवारी हो, और पानी गिरत बहुत ज़्यादा यहाँ पे। लगा दे ला, लगा दे। इतनी बार मौसम के मस्त मजा लेवत हे हमर कका जी हा। ये देख खड़े हे। बढ़िया पानी गिरे संगवारी हो, मस्त एकदम पानी भरे हे दे, एक नंबर। और अच्छा लगत हे, मजा आथे। मतलब मैं छत्ता धर के निकल गया हूँ, काबर कि रायपुर में अइसन घूमे बर नहीं मिले पानी गिरत में। घर के मन अब्बड़ चिल्लइस हे, लेकिन का करबे। एती बार अपन फंटर मन खड़े हवय एदे संगवारी मन। हाँ, तो मैं आ गया हूँ छत्ता धर के, एक नंबर पानी गिरत हे मस्त। और एती बार